अटको दृग लखी नट खट पट को अटको दृग अटको दृग लखी नट खट पट को अटको दृग अटको दृग अटको दृग लखी नट खट पट को अटको दृग अटको दृग लखी नट खट पट को अटको दृग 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 लखी नट खट पट को अटको दृग अटको दृग लखी नट खट पट को अटको दृग अटको दृग लखी नट खट पट को अटको दृग अटको दृग लखी नट खट पट को अटको दृग कारी अनियारी घुंघरारी कारी अनियारी घुंघरारी कारी अनियारी घुंघरारी कारी अनियारी घुंघरारी कोबर ने अटपट लटको अटको दृग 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 लखी नट खट पट को अटको दृग लखी नट खट पट को अटको दृग कारी अनियारी घुंघरारी कारी अनियारी घुंघरारी ओ कारी अनियारी घुंघरारी कारी अनियारी घुंघरारी कोबर ने अटपट लटको अटको दृग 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 अटको दृग अटको दृग अटको दृग अटको दृग तेरी अटको दृग तेरी अटको दृग सखी अटको दृग सखी अटको दृग अटको दृग अटको दृग अटको दृग लखी नट खट पट को अटको दृग अटको दृग लखी नट खट पट को अटको दृग अटको दृग लखी नट खट पट को अटको दृग अटको दृग लखी नट खट पट को अटको दृग अटको दृग लखी नट खट पट को अटको दृग अटको दृग लखी नट खट पट को अटको दृग हाटक मुकुट हाटक मुकुट करत जनुत्राटक हाटक मुकुट करत जन
करत जनु त्राटक. करत जनु त्राटक. The meaning of Hatak is golden. The crown is golden, and Tratak means mesmerizing. Hatak mukut karat janu tratak. हाटक मुकुट करत जनु त्राटक. Karat janu tratak. करत जनु त्राटक. Oh, Hatak mukut karat janu tratak. हाटक मुकुट करत जनु त्राटक. तापर मोर मुकुट अटको अटको दृग. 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 अटको दृग. अटको दृग. हा हा अटको दृग. अटको दृग. अटको दृग. अटको दृग. एरी अटको दृग. अटको दृग. अटको दृग. अटको दृग. अटको दृग लखी नट खट पटको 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 अटको ओ दृग. हाटक मुकुट करत जनु त्राटक. हाटक मुकुट करत जनु त्राटक. करत जनु त्राटक. करत जनु त्राटक. ओ तापर मोर मुकुट अटको अटको दृग. तापर मोर मुकुट अटको अटको दृग. तापर मोर मुकुट अटको अटको दृग. तापर तापर मोर मुकुट अटको अटको दृग. हाथ को दृग. बोलिए दृग. हाथ को दृग. अटको दृग. तेरी अटको दृग. अटको दृग. हाथ को दृग. अटको दृग. सखी अटको दृग. अटको दृग. तेरी अटको दृग. अटको दृग. अटको दृग अटको दृग अटको दृग लखी नट खट पटको अटको दृग. अटको दृग लखी नट खट. अटको दृग. अटको दृग लखी नट खट पटको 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 अटको दृग. झलमल भल झलमल भल चल चंचल कुंडल. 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 ओ चंचल कुंडल. चंचल कुंडल. चंचल कुंडल. चंचल कुंडल. झलमल भल चल चंचल कुंडल. झलमल भल चल चंचल कुंडल. चपल दृगंचल को लटको अटको दृग. चपल दृगंचल को लटको अटको दृग. चपल दृगंचल को लटको अटको दृग.
चपल दृगंचल को लटको अटको दृग ओ चपल दृगंचल को लटको अटको दृग चपल दृगंचल को लटको अटको दृग हाट को दृग हाट को दृग हाट को दृग हाट को दृग अट को दृग एरी अटको दृग हाट को दृग हाट को दृग अट को दृग लखी लट खट पट को अट को दृग हाट को दृग लखी नट खट पट को अटको दृग हा अट को दृग लखी नट खट पट को अट को दृग हा अट को दृग लखी नट खट पट को अटको दृग ओ झलमल भल चल कुंचल कुंडल चल मल भल चल चंचल कुंडल ओ चंचल कुंडल चंचल कुंडल ओ झलमल भल चल चंचल कुंडल चल मल भल चल चंचल ओ कुंडल चपल दिगंचल को लटको अटको दृग चपल दृगंचल को लटको अटको ओ दृग चपल दिगंचल को लटको अटको दृग चपल दृगंचल को अटको अटको दृग हा अटको दृग हाट को दृग अटको दृग हाट को दृग तेरी अटको दृग एरी अटको दृग तेरी अटको दृग एरी अटको दृग सखी अटको दृग सखी अटको दृग हमने अटको दृग अटको दृग अटको दृग अटको दृग अटको दृग लखी नट खट पट को अटको दृग हा अटको दृग लखी नट खट पट को अटको दृग हा अटको दृग लखी नट खट पट को अटको दृग हाट को दृग लखी नट खट पट को अटको दृग हा अटको दृग लखी नट खट पट को अटको दृग हाट को दृग लखी नट खट पट को अटको दृग ओ लखी मन भावन हावन भावन लखी मन भावन हावन भावन हावन भावन हावन भावन ओ लखी मन भावन हावन भावन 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 को मन भावन नट खट को अटको दृग को मन भावना नट खट को अटको दृग को मन भावन नट खट को अटको दृग को मन भावना नट खट को अटको ओ दृग को मन भावन नट खट को अटको दृग को मन भावना नट खट को अटको
लखी नट खट पट को अटको दृग हाट को दृग लखी नट खट पट को अटको दृग हाँ अटको दृग लखी नट खट पट को अटको दृग हाट को दृग लखी नट खट पट को अटको ओ दृग लखी मन भावन हावन भावन लखी मन भावन हावन भावन ओ हावन भावन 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 लखी मन भावन हावन भावन लखी मन भावन हावन भावन ओ को मन भावन नट खट को अटको दिग को मन भावन नट खट को अटको ओ दृग को मन भावन नट खट को अटको दिग को मन भावन नट खट को अटको दृग हाट को दिग हाट को दृग हाट को दिग हाट को दृग हाट को दिग हाट को दृग तेरी अट को दिग तेरी अट को दृग हाट को दिग हाट को दृग हाट को दिग हाट को दृग अटको दिग लखी नट खट पट को अटको दिग हाट को दृग लखी नट खट पट को अटको दृग हाँ अटको दिग लखी नट खट पट को अटको दिग हाट को दृग लखी नट खट पट को अटको दृग हाँ अटको दृग लखी नट खट पट को अटको दिग हाट को दृग लखी नट खट पट को अटको दृग कह कृपालु लखी रति रस रंगनी कह कृपालु लखी रति रस रंगनी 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 कह कृपालु लखी रति रस रंगनी कह कृपालु लखी रति रस रंगनी मनहु अनंगनी अटकी टको अटको दृग मन हुआ नंगनी अटकी टको अटको दृग seeing the nectar of love oozing from each and every particle of the divine body of Shamsundar, it looks manahu anangani atakitako. It seems like Kamadev, the Cupid, has been stretched with the each part of Sri Krishna. There is so much rus and so much rus of love. So seeing the nectar of love oozing from each and every particle of his body, it seems like Anang, the Kamdev, the Cupid, is stretched with each and every part of the body of Sri Krishna. Kaha kripalu lakhi rati ras rangani. कह कृपालु लखी रति रस रंगनी Ras rangani, रति रस रंगनी There are many waves, different waves of different color. There are so many waves of love. So all the time the streams of the wave of love are springing from the body of Sri Krishna. So kaha kripalu lakhi rati ras rangani. कह कृपालु लखी रति रस रंगनी Oh, rati ras rangani. रति रस रंगनी Oh, rati ras rangani. रति रस रंगनी Oh, कह कृपालु लखी रति रस रंगनी. कह कृपालु लखी रति रस रंगनी
मनहु अनंगनी अटकी टको अटको दृग मनहु अनंगनी अटकी टको दृग मनहु अनंगनी अटकी टको अटको मनहु अनंगनी अटकी टको दृग ओ मनहु अनंगनी अटकी टको अटको दृग मनहु अनंगनी अटकी टको दृग अटको दृग अटको दृग अटको दृग तेरी अटको दृग अटको दृग अटको दृग सखी अटको दृग सखी अटको दृग अटको दृग अटको दृग अटको दृग लखी नट खट पटको अटको दृग अटको दृग लखी नट खट पटको दृग अटको दृग अखिलट खट पटको अटको दृग अटको दृग लखी नट खट पटको दृग कह कृपालु लखी रति रस रंगनी कृपालु लखी रति रस रंगनी ओ कह कृपालु लखी रति रस रंगनी कृपालु लखी रति रस रंगनी ओ रति रस रंगनी रति रस रंगनी रति रस रंगनी रति रस रंगनी ओ मनहु अनंगनी अटकी टको अटको रस मनहु अनंगनी अटकी टको दृग ओ मनहु अनंगनी अटकी टको अटको दृग मनहु अनंगनी अटकी टको दृग गोबर नैन अटपट लटको अटको गोबर ने अटपट लटको दृग हाट को दृग हाट को दृग हाट को दृग हाट को दृग हेरी अटको दृग तेरी अटको दृग सखी अटको दृग सखी अटको दृग हाट को दृग हाट को दृग अटको दृग लखी नट खटपट को अटको दृग हाट को दृग लखी नट खटपट को दृग अटको दृग लखी नट खटपट को अटको दृग हाट को दृग लखी नट खटपट को दृग मनहु अनंगनी अटकी टको अटको दृग मनहु अनंगनी अटकी टको दृग को मन भावना नट खट को अटको दृग को मन भावना नट खट को दृग चपल दिगंचन को लट को अटको दृग चपल दृगंचल को लट को दृग हाट को दृग हाट को दृग हाट को दृग हाट को दृग तेरी अटको दृग तेरी अटको ओ दृग सखी अटको दृग सखी अटको दृग हाट को दृग हाट को ओ हाट को दृग हाट को दृग तेरी अटको दृग अटको दृग हाट को दृग हाट को दृग हाट को दृग हाट को दृग अटको दृग अटको दृग अटको दृग लखी नट खटपट को अटको दृग हाट को दृग लखी नट खटपट को दृग अटको दृग लखी नट खटपट को अटको दृग हाट को दृग लखी नट खटपट को दृग अटको दृग लखी नट खटपट को अटको दृग हाट को दृग लखी नट खटपट को दृग अटको दृग अटको
लखी नटखट पट को अटको दृग अटको दृग लखी नट खट पट को अटको दृग। बोले अलबेली सरकार की जय, श्रीमद सद्गुरु सरकार की जय। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे।